छत्तीसगढ़ के आदमी ला 10वीं के मार्कशीट के फोटो कॉपी। देसी पिज्जा ला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संजय छत्तीसगढ़िया व्लॉग में एक बार फिर से आप मन के स्वागत हे। मैं आप मन के भाई संजय छत्तीसगढ़िया फिर से लेके आ गया हूँ एक नया व्लॉग, नया व्लॉग। तो आज के व्लॉग में हे कि मैं नहीं पता मोला का हे, साले ला सुबह ले उठे हूँ, समझ नहीं आते। रात भर के थके मांदे रहेन, पता नहीं आते अब मैं का, आज के का सीन हे, तेला देखे लगही। बाकी आज के सीन तो कुछ ऐसे है कि आज मार्केट जाने है। मार्केट जाने के बाद पहले तो अपन खुद के काम कर लेथन, साले ले खुद के काम कर लेथन। पूरा बुक्स वुक्स मन पूरा हे माढ़े रहिसे साले ला। बुक उक मन माढ़े रहिसे, सकेल लेथन पूरा अभी। साले से लाओ, हाँ, नहीं है पूरा। बबरे। मस्त धूप खिले खिले हवय आज साले में। घर के बाहर के माहौल कुछ इसमें है। लाइट ल ऑन करथन पूरा भाई। हाँ, दादा रूम। साले खाना खाए ते निसनेच पड़े हवय। ऐ, ठीक है। चावल। अच्छा, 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 अच्छा। चावल बचे हे, चावल बचे हे, तेकर हिसाब में आज यहाँ कुछ स्पेशल बनाथन आज साले ले, ये चावल के। बचे हुए चावल, थोड़ा सा ही बचे हे चावल। और किचन के हाल आप मन देख सकते हो साले, पूरा गंदगी, गूह गोबर करके रखे रहिथे, गंदा गंदा, इतना बकवास। ये दूसरा भाई के रूम हे, साले ले इहें आके पढ़थों मैं। बाकी बुक ला रख लेथों साले ले। इतना मोटा बुक, ये लोशन एती रख देथों, सिरप ला भी पिए नहीं। कैसे हे ते? पानी बॉटल, मोर सबो बुक्स मन एकदम माढ़े हे साले ले। स्टडी टेबल के, ये का हे? हो, या 10वीं के मार्कशीट के फोटो कॉपी, छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल रायपुर। कत्ता पास होए हन? 600 में 334 नंबर। वाह दे। ओहो, एक ठो में डिस्टेंस आ गे रे बाबा। का 70 नंबर से। कौन से विषय? ओहो, जेन विषय में ढंग से पढ़त भी नहीं रहे हूँ, वो वाला सब्जेक्ट, संस्कृत। थर्ड डिवीजन, वाह दे। थर्ड डिवीजन कति में लिखा बा? 334 कहात हे, मतलब 54%, 54% बनत हे भाई एखर। साले रे, ये दे। मैकेनिकल इंजीनियरिंग, यही बुक ला पढ़थों मैं। ये मोर पूरा ये बना के रखे हूँ। एला छोड़ो, ओकर कुछ काम के नहीं है। के बुक हे, बाकी मोर नोट्स वोट्स हे एमा। अउ ये हरे हम मोर सूत्र चार्ट, मैकेनिकल इंजीनियरिंग मैनुअल सूत्र चार्ट। साला ले एक एक ठो चीज का हे के, एक सूत्र हे लॉ ऑफ पैराबोलम फोर्स। अभी मोर स्ट्रेंथ ऑफ मटेरियल चलत अभी, जेमा प्रतिबल स्ट्रेन, येला पढ़त हव, न्यूटन मीटर स्क्वायर। विकृति स्ट्रेन, नो यूनिट, यूनिटलेस रहिथे ह। बट आप मन जेन इंजीनियर होही तेला समझ आही, मैथ्स के स्टूडेंट मन ल समझ आही, अइसे तो आबे नहीं करे। चलो, त ये सब ला रखथन साइड में। अरे, ये जबरदस्त चीज दिख गया, खत्म ही होय साले। वाइप्स, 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 वाइप्स। अच्छा काम आथे साले पोछे के। खत्म तो हो गे। सुबह सुबह में मुंह धोबे ना भाई, सॉरी, मुंह पोछबे, पूरा गंदा गंदा निकलथे पूरा। देख, कैसे पूरा अतना डस्ट रहिस नहीं, दिखत कि नहीं, हट। पूरी इतना डस्ट रहिस हे, का बताए। चल, कचड़ा मन ला समेटो, बुक्स मन ला रखो, बुक्स मन ला एक जगह रख दो। चले, या, ए मन ला कोन सकेलही, इतना गंदा है बिस्तर में। चल, बाद में समेटबो, अभी तो फिर ए कचड़ा ल धर के चलथन अभी। कचड़ा ल डाल देथन, मुंह धो लेथन साले ले। मुंह धोने के बाद बढ़िया से डिसाइड करबो। लव गे हे कोचिंग, ओकर आत ले 10 बजे आही। ओकर आत ले कम से कम बचे हुए चावल हे यार, तेकर कुछ जुगाड़ जमाए लगही। हमर पास का हे? हमर पास तवा, काय बनाया जाए, समझ नहीं आ साले ला। वो बचे हुए चावल में बघारे भात, उतना नहीं है कि बघारे भात बन सके, बट उतना तो है कि एको बार ट्राई नहीं करे मैं। रुक जा, कॉल आवत है मोर में, यही बीच में वीडियो बनाता हूँ, बीच में कॉल आवत है। तो बचे हुए चावल का जुगाड़ जम गए है। अब मैं सोचे हूँ कि एकर आज बनाया जाए मोटा रोटी। छत्तीसगढ़ के आदमी ला मोटा रोटी बड़ा सुहाथे भाई, इतना मजा आ जाथे मोटा रोटी। अभी ठंड के दिन में ना, ठंड के दिन में तो अउ मजा आ जाथे। ये वो सिलबट्टा के हरा वाले चटनी, अउ ए मैं घर में रहत रहूँ तो माँ मोर बर बनावत रहिस, बट यहाँ तो मोला खुद बनाए लगही। लेकिन टमाटर के वो झोर तो का के चटनी तो नहीं बनाओ मैं, हाँ। एक पीस तो बनी जी, दू झन खा डरबो। पूरा घर सान लेथन पूरा। गेदे में देर। एखर बर कतका कन चावल आटा लगही अब? एखर बर कामा निकालो यार, कुछ तो नहीं। रोटी ही निकालत। ये साथ में एकर चावल आटा मिक्स करे लगथे, तब अउ बढ़िया खिल के आथे, मजा आ जाथे। मिक्स कर देथन, नमक डाल देथन थोड़ा। ऐसे एला साने जाए साले ल पहली अच्छा से, तभे तो ये रोटी ह तो पूरा फेटा के रेडी हो गई है। बस एला तवा में हमन ला डालना है। तो गैस ला चालू कर देथन अब। तवा तो फुल गरम हो गए हे। अब एमा थोड़ा सा हल्का से तेल मार लेथन, तेल जरूरी हे मोटा रोटी में। देसी पिज्जा ला एमा रखना हे बस। साले ला बड़ बड़ बन गे का यार, गड़बड़। अउ का का डाल सकथे मैं बताहूँ। मोला तो सिंपल चावल आटा डाले हूँ मैं हा, अउ चावल आटा अउ बचे हुए चावल अउ नमक बस डाले हूँ मैं। अउ कुछ बताहूँ? ये अभी तो आधा पके हवय साले ला। अब आही तो मोर दोस्त मन आए हैं, अब दोस्त मन बोलथे कि मोला चला स्टेशन छोड़ दो कहिके, तेखर नाम से अभी मोला स्टेशन छोड़हूँ अभी मैं ह। एला गैस ला बंद करके जाहूँ मैं ह। अभी आधा पके, अउ आहूँ तो फिर चालू करहूँ, नहीं तो लौ आ जही ना, तो लौ देखही एला अउ पलटा दिही। अब बाकी मैं अभी जात हूँ, वापस आके खाए के टाइम मिलबो। ये है दुर्ग के स्टेशन, दुर्ग जंक्शन है यहाँ। यहाँ पे मस्त बड़े से झंडा हवे। जाओ, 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 जाओ। वही धीरे से। भाई मन ला अभी जस्ट छोड़ के आया हूँ मैं स्टेशन से। अब भूख लागत दम के, त जब तक रोटी बनथे तब तक मैं ब्रश मार लेथों भकाभक। ब्रश मार के तहन आगे के कार्यक्रम ला चालू करबो का। ओहो हो हो, लाल लाल पूरा मस्त बन चुके हे, तगड़ा, खतरा, खतरा वाला। तो लव जो है वो कोचिंग ले आ गे हे अउ एक साथ हमन नाश्ता करत हवन। त यहीं पे हमर व्लॉग ला एंड करथन। अउ मोर वीडियो ह पसंद आए होही आप मन ला, तो जरूर मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करहू, शेयर करहू, लाइक करहू। बाकी मोटा रोटी तो अच्छा बने रहिस हे, आपू मन तैयार करहू।